कइसे? वो माता लक्ष्मी के ओकर स्तन से बने हे वो। हाँ, लक्ष्मी जी पूजा करिस शिव जी के ना, त शिव जी के पूजा करिस त रोज 108 ठन नील कमल चढ़ाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेल पान चढ़ाथो शिव जी में, त बेल पान चढ़ाथो त ओकर महत्व का हे? अब बेल पान बर काबर ज्यादा प्रसन्न होथे शंकर जी? त का से बने हे वो? माता लक्ष्मी के अंग हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे से बेल के वृक्ष होय। हाँ, एक दिन विष्णु जी ल पूछिस, कोन हे लक्ष्मी माता? अच्छा। लक्ष्मी कथे, हाँ प्रभु, सबले ज्यादा प्रेम कोन ला करथस ते हा? तब तो कथे, सबले ज्यादा प्रेम मोर भगत मन ला करथंव वो। नहीं, ओकर ले अउ ज्यादा प्रेम। तब विष्णु जी कहे लग गे, ये दुनिया में सबले ज्यादा प्रिय मोला शंकर जी हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ओकर ले प्रिय अउ मोला कोनो नहीं। मैं ओकर पूजा करथंव, मोर वो पूजा करथे। दोनों के एक दूसरे के संपूरक देवता। वो मोला इष्ट देव मानथे, अब मैं ओला इष्ट देव मानथंव। त आई त हमू पूजा करबो दई। त एक काम कर लक्ष्मी, रोज 108 ठन नील कमल चढ़ाबे वो शंकर जी। ठीक है। रोज पूजा करे, आखिरी पूजा के दिन शंकर जी दू ठन फूल ल लुका दिस रहा तो कइसे करे? एकर मन में समर्पण के भाव हे कि नहीं? दू ठन फूल खंग गे तब लक्ष्मी माता कथे आई, अगर पूजा सफल नहीं होही त मोला, हाँ, आशीर्वाद कइसे मिलही दई? अउ दू ठन फूल खंग गे कइसे करंव? अब उठात हंव त पूजा विघ्न होही, अइ नी? अतका दिन ले पूजा करे ते बेकार होही, कइसे करंव? दू ठन फूल खंग गे, 108 ठन नील कमल में दू ठन फूल खंग गे, कइसे करंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विष्णु जी रोज कहय ओला का, हाँ, लक्ष्मी, ते समुद्र के बेटी हे, समुद्र से उत्पन्न होय हे ते, त तोर शरीर ह सरोवर बरोबर हे, अउ जो वक्ष स्थल हे, दो स्तन हे ना, हाँ, ते फूल के बरोबर हे, कमल फूल के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तब उही बात ला सुरता करिस माँ लक्ष्मी ह, आई, मोर शरीर ला सरोवर बताय हे, अउ जो मोर दो वक्ष स्थल हे, जो स्तन हे, वो हा कमल फूल के बरोबर हे, अउ दू ठन फूल खंग गे त क्यों ना ये स्तन ला काट के चढ़ा देथंव, वो दू ठन फूल के बरोबर। लक्ष्मी माता अपन स्तन ला काटिस अउ चढ़ाइस नी, हाँ, त स्तन प्रगट होगे, कहे लगे, माँ, ते अपन शरीर ला काट के शिव जी का अभिषेक करत हस। कहे लगे, बेटा, मैं शिव जी के चरण के अभिषेक करत हंव, अउ ते ह मोर स्तन अस, मोर अंग अस, त शिव जी के मस्तक ला अभिषेक करबे। जइसे चढ़ाइस अपन स्तन ला काट के शंकर जी में, हाँ, शिव जी प्रगट होगे गा लक्ष्मी ला, कहे लगे, वाह माँ, ते अपन शरीर के अंग ला काट के मोर ऊपर चढ़ा दे। हाँ, जा आज ले तोर दुनिया में, हाँ, नाम रही, तोर बिना दुनिया में पत्ता नहीं डोलाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी बिना कहीं हो सकथे? अब आज ले, हाँ, ये स्तन ला मैं वरदान देत हंव, बेल के वृक्ष होय। हाँ, अब एकर पत्र ल मोर ऊपर चढ़ाही, त मैं प्रसन्न हो जाहूं। अब ये बेल पान में कुमकुम अउ चंदन लगा के अभिषेक करही ना, त ते प्रसन्न हो जाबे। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लक्ष्मी प्राप्त करना हे, तब बेल पान में कुमकुम अउ चंदन लगा के शंकर जी में चढ़ा दे, लक्ष्मी प्रसन्न हे। शंकर जी प्रसन्न होबे करही, बेल के पत्र चढ़ाथे त। अउ लक्ष्मी ल पाना हे नी, हाँ, जेकर घर में लक्ष्मी का आगमन करना हे, तब बेल पान में कुमकुम अउ चंदन लगा के अभिषेक कर दो, लक्ष्मी प्रसन्न हो जाथे। त आजकल हमन लालच में पूजा करत हन, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नी आय, लालच में करबे तही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई याचना करो भगवान से, कन्हो ल दे बर सिखाओ, हे नी, परोपकार करना सिखाओ त लक्ष्मी का आगमन होथे। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मांग वरदान बेटा किहिस शिकारी ला, अनजान में झलोक बेल पान ला चढ़ाय, जल अभिषेक करे त मैं प्रसन्न हों। बोल, का वरदान चाहिए? त एके वरदान दे महाराज। कइसे? मोर घर पुत्र नहीं हे। हाँ, शिव जी कथे, अब दूसरा ल काला पुत्र बनाहूं, मिही पुत्र बन के आहूं, जा, मोर आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आशीर्वाद दे दिस, अउ गांजा मांजा ल पी भुला गे ददा। 10 साल हो गे। कइसे? हाँ, चोरिया सन चिलम किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत। अब आजकल ओकरे डुप्लीकेट करथे आदमी, त उंकर चिलम हा रोड के नहीं भाई, ये दे टीचर्री चिलम। हाँ, रंग रंग के मंतर पढ़थे, गांजा नहीं होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कहे। जेकर धुकुर पुकुर, ओला खाय कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही सरर सरर तिरही, अस खसई खाथे अबक तबक मर जही कारे कहे के लइका। अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी संदेश देथे, कई झन कथे, "वाह, कार पीथस गा, वाह, शंकर जी के प्रसाद हे त नी पीबो?" त शंकर जी त हलाहल जहर ल पी दिस। कइसे? अउ वो महाकाल कहीं पी दिही, तभो बांच जाही, ते मरइया पीबे त बांचबे। अउ शिव जी के संदेश हे, दुनिया ल जे नाश करत हे, ते चीज ल मोला देव भइया, हे नी? तुमन संभाले नइ सकव। ये दुनिया में जतका अवगुण हे, तेला मोला दे दे। ये धतुरा कम जहर हे। कइसे? हाँ, हमर गांव पगला गे शंकर जी के मंदिर में। एक झन पुजेरी रिहिस हे, अउ कोन ठाकुर हे गा? हव। अउ पुजेरी रिहिस हे, तब सब झन चढ़ाए ओमे भगवान मन में। हव। जेला वो शिवलिंग में चढ़े, तेला खा दे अपन। एक दिन शिवरात्रि के दिन धतरा के बीजा ला शक्कर में मो के चढ़ा दे रिहिस हे एक झन। ठीक है। ये खाक टकराहा रहा या जरहा, जाके चांट दी, पगला गे। वो धतरा के बीजा ल खाही त बांचही गा। वो रांधत रहा, जे पूजा करे जाए त टीन सुद्धा फेंक के मारे, कोनो चटवा में फेंक के, कोनो थारी में आई, आ ये बाबा पगला गे दई, कथे धतरा ल खाही त ओकर बबा ल बांचही। का हमर गांव घटना होय रिहिस हे? ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो धतरा ल खा डरिस, पगला गे रिहिस वो। ता जहर चीज हे वो, जतका भी विषैला चीज हे, दुनिया नाश करत हे, वो चीज ला मोला देव भाई, तुमन संभाले नइ सकव। मोर कर ले सद्गुण ला लेके जाव, हाँ, अवगुण चीज हे तेला मोला दे देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन गलत धारणा में जियत हन, शिव जी पियत हे, हमू पीबो, ते मरइया पीबे त बांचबे, कइसे? अउ छोकरा मन के बात अलग हे, माता मन घलोक नशा म बूड़े। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। हाँ, छोकरा मन अइसे हलात रथे, अइसे। एक झन अइसे करत रहा, मैं केहेंव, "कइसे पिरात हे?" "नी, हलात हंव," कथे। "काय हे?" "गुटखा, तीन चार ठन ल मिलही अउ गड़गड़ ले डार देथे।" हाँसी तोर मुँह ल कहाँ-कहाँ देखे राजा रहा कहि दे। ता वो गुटखा खवइया ला अच्छा पुट्टी करे हे ते घर में, अच्छा पुट्टी करवाए ते में थुकवा दे, वो तीन घाव पुट्टी करवाबे त नी दिखे हो। वो दगहच रही हो, अतका पन जहर हे, अउ ओला लीलत हा ते खात हा त करेजा बने रही हो। कइसे? हैं? अउ छोकराच मन नहीं, माता मन घलो, वो मंजन बोजे रथे। अभी कोरोना ही तब 200 मंजन ल ले हे, भगवान कसम। देन बहिनी एको खुराक होही दे रे, मोर मुंह फूला ते कथे, "नहीं ये बहिनी, मैं चाँच चुटाक में करे हूँ," कहे। वो 200 में ले हे तो ले खुराक दी हो। कइसे? 200 में ले हे मंजन ला। तागा। कामे? अब बोजे रथे, चाहा बन गे वो? वो बोजे ते काला गोठिया। चाहा बन गया? ता, ये करकरा के बात हे, इकर करकरा के पटेल समाज हे नी, मरार बस्ती होगा, उहाँ जाथन कीर्तन में, अउ मरार समाज हे, अउ लाने रही बहू, नावा बहू। अब सब झन कमाय ल गिन तो लेवो बहुरिया ते रांधबे गढ़बे, अउ तोर ससुर आही ते बासी दे देबे किहिस गा। अउ सबो झन गिन तहन ओकर ससुर आ गे, घर में कोनो नहीं के गप गप ले मंजन ल बोजे रहा हे। नावा नेवा नी, उद्दे गंवा लाने रहा। गप गप ले मंजन ल बोजे, ओतकी जुवार ओकर ससुर आ गे। देवो माताराम बासी कथे, किहिस ओ। अउ नावा नेवा नी, कहा तो बोजे, अउ हाथ गोड़ धोत ले अपनो नी धो डारतिस गा मुंह कान ला। लान वो बासी किहिस त बासी हेर डारिस, सब बोजेच। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बासी धर के आई दादा, अउ जइसे देत रहे बासी निहरिस हे, ओतकी जुवार ओकर ससुर कथे, "का साग हे?" त ऊं कबे थोरे जानही ओहा। ओतका जुवार तो बोले चला लागही का? "का साग हे?" किहिस त आलू कहि पारिस ओ लदलद ले गिर गे गा मंजन। बासी म गिर गे। ये करकरा के बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर ससुर अइसे धरिस ते वो तो गोला गिरा हे गा। चल, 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 हमर घर झन रह। ते पहिली दिन ले गोला गिरात हा। अहीं दूसरा दिन के अउ का ठिकाना हे? वो नावा बहुरिया के निकाला होगे, देखव, नशा से मुक्ति पाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गृहस्थ जीवन में, हाँ, भाई वो चीज हा, अच्छा चीज थोरे हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नशा से मुक्ति पाना है, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। दाई के ओर से द्रव्य दान अर्पण, माता मन अर्पण करत हे। चलो ममा दाई मन गाना गा दे। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ये मन बैठी कथे, मन तो बुलकथे। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ओ, ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले भीतर उही दिन वरदान दे रहा शिव जी, वो शिकारी के पुत्र बन के आहूं कहिके, अउ 10 साल बीत गे, उही बात ला पार्वती कहाथे, महाराज, शिकारी ल वरदान दे दे पुत्र बन के आहूं कहिके, अउ 10 साल बीत गे, गे नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे हमर मन समय थोरे बताए हे। ये त रावण ल कहि देंव, वरदान दे देंव, कथे ले जा भाई कहि दे। तब तो रावण ल कहे लगे, अरे रावण, कथे काय? हाँ, जा ई दिन के आज ले बेटी बन के आहूं, मोर आशीर्वाद हे, जा। तब तो रावण खुश हो गे अउ चले लग गे रावण अला लला कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जात रहा रावण तब पार्वती ल दुख होए लग गे, आई, मैं कहि पारे हूँ दई रावण ला कि बेटी बन के आहूं कहिके, अउ रावण बड़ा ज्ञानी हे। जनम लुहूं, पूजा करे के मारे ठिकाना जमा दिही, अउ जनम धरबो, लीला नइ करबो, त का मतलब हे? तब शिव जी ल कथे भोलेनाथ, हाँ, रावण ला मैं बता पारे हूँ कि बेटी बन के आहूं कहिके, अब वो जानही त तो पूजा करे में ठिकाना जमा दिही। अब जनम ले हन, लीला नइ करबो, त का काम के दई? तब कइसे? बेटी आही कहिके जाने, लेकिन पार्वती जनम ले हे कहिके मत जाने। अब ओमे कोन से बड़ भारी बात हे कि शिव जी हाथ ल अइसे करिस ददा, एक दो त्री, 50 दो मरी कहि, कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे। मस्त जोक मारा रे। अंधियार में एको कनी दिखतिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण भुला गे पार्वती जनम लिही कहिके, अतकी याद हे कि बेटी आही कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंकापुरी चले लग गे रावण, माता मंदोदरी स्वागत करिस, "आओ, आओ महाराज, आओ।" कइसे आ? हाँ, गे रहे ते काम पूरा होइस, कइसे नइ होही वो? शंकर जी के दरबार में गे रहे हों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे होही? बेटी आही, बेटी। अब बेटा आ जाही त कइसे करबे? कथे, "तोला तलाक दे दूहूं तोला," किहिस तो। अब एकाक लाख बेटा होहे त नइ बनत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, समय बीते लग गे। लंकापुरी में रावण अउ मंदोदरी समय बितात हे। अब येती शिव जी अउ पार्वती कैलाश में समय बिताए लग गे। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन।